के लइकवा ए ललना कंठे सुरवा। अरे बे सुरा छुछुंदर का कहा चल छुछुंदर ऐसे का ना होला ई के का होता है ई के कहता हां का होता गजल गावत न का कहता नी ई है गजल का हाला हां एकदम कुत्ते हो गइल बड़ा का कुत्ता हां हम कुत्ता है छुछुंदर तब कब तारा बिल्ली में घुसल बनी छुछुंदर त बिल्ली में घुसल सन कब तारा मोरी में समाइल बनी मारम के ठीक हो जीबो एकदम कुत्ता हो गइल तू कुत्ता हां देखो कुत्ता तो ढेर देखले बड़ी देखले नहीं की का 18 देखले को 20 देखले को हां लेकिन हमनी के 21 कुकुर है जा 21 आवा हां कौचे कैसा आवा देखो 18 के काटे से बिख चढ़ेला अच्छा अब 20 के काटे से बिख चढ़ेला हां आ 21 कुकुर के काटे से लगबू फूले का कहलावा बिख ना चढ़ी जोने कैसा तारे कैसे बनो होबा अबैले बा का तारे कैसे बनो होबा गिनबू हम ना गिनम का पढ़ लिखल हो का तू पढ़ लिखल हो पढ़ा लिखल हई हां लेकिन हम ना तार हिसाब ले के गिने हमर छोटकी बहनिया लिही तो गिनबू हो तब का हमर लिहन और तार हिसाब ली गिनलू हां गिनता 5 5 दूनी 10 पंती आई 15 अच्छा 21 6 गो बा हां ई 5 गो बा कैसे कैसे 5 हो कैसे गिनो 5 हां 5 10 हां 5 15 हाँ। 6 21 हैं 5 हां 5 दूनी 10 अच्छा पंती आई 15 हां 5 के 20 हां एक 21 ना भइल ओकरा के वादे से लुकवा के नहीं धइले त कहिया ले लेकिन चापा कर में अंगुरिया चपा गई रहे ओकर नोहवे कवर के फेंका गई ओही घड़ी के ह आ का कह गजल जरा ढेर बोलबा हां कहां के बोलो का करबो का करबो हां जात बड़ा हाल छछुआ आपन में हार होके कितना
भारत सने हरी लड़बे करी भातार माचा बुहरी मरबे करी क्या बात, एक बार जोरदार ताली होने के चाहिए।